सारी हाण इस फोन में ना लागी रह्या कर, आंख भी खराब हो जाएंगी। ले, कर दिया बंद। जी ना लाग रहा तेरा? ना, जी तो लाग रहा है। मखा ई कमरे में तै बाहर ना लिकड़ती, माँ बाहर झाड़ू मारै थी, तू भीतर बैठी, अच्छा लागे ना? तो फिर मैं भी तो करके बैठी हूँ। अच्छा। करया था, फिर माँ बाहर के मन्ने नाटगी कि तू बाहर के मत ना करे इबे। बेरा नी, मन्ने जोहड़ बर देखूं ना, ये फोन में बड़ी पावै है। मैं थारे ते एक बात कहना चाहूँ हूँ। हाँ, बताओ। देख, ब्याह तै पहले हर लड़की का सपना होवै है, अर मेरा भी सपना था। अर बेरा ना क्यों, मन्ने भी इसा लागे है, मेरे वे सपने पूरे ना होवै। हाड़े घर गृहस्थी में फंस कर रह जाऊंगी मैं। अर मैं चाहूँ थी अक मेरे सारे सपने पूरे होवैं, मैं पढ़ूँ, लिखूँ, कामयाब होऊँ। फिर तू चिंता क्यों करण लाग रही है? ब्याह ए तो होया है, जिंदगी खत्म थोड़ी ना हुई है। मानूं हूँ, थोड़ी ही जिम्मेवारी और पड़ी है। अर पहले तो तू एकली अपने सपने ना पूरे करे, इब आपां दोनों मिलके करेंगे। तू चिंता ना करे, तू जो करणा चाहवै है ना, वो कर। तेरे पाछे मैं खड़्या हूँ। आखिरी सांस ताईं कोशिश करूँगा अर तन्ने कामयाब होते जरूर देखूँगा। थारे कहण ते के काम चाले, माँ के मानेगी इस बात ने? किसी बात करे है, माँ क्यों ना मानेगी? अरे, दुनिया का ऐसा कौन माँ बाप है जो अपने बालकां की खुशी में खुश ना हो? कहण का अर बात मनवाण का बस तरीका होणा चाहिए। वा बात कोन्या जी, उसमें खर्चा बहुत घणा लागेगा। तो खर्चे का किस बात की कमी हमारे? सब कुछ है। सब कुछ तो है, मैं आप समझ तू चिंता ना करे, सब कुछ अरेंज हो जाएगा। बस तू मेहनत कर, आगे काम म्हारा है। आप साथ दोगे तो मेहनत तो मैं करूँगी, और मैं अपना सपना भी पूरा करूँगी और साथ में आपका भी। हाँ, सही कहे। मैं तो नौकरी ना लाग पाया क्योंकि मेरी किस्मत में कोन्या थी। ट्राई करी, बहुत कोशिश करी, पर कुछ ना हाथ लाग्या। इब तो बस मन्ने भी, साची बताऊं, तेरे पे उम्मीद है। मन्ने तो या बात डरती डरती ने कही है, कदे आप नाट ना जाओ। मन्ने ना बेरा था आप इतने अच्छे हो और इतने तकाजे ते मेरी बात मान जाओगे और आप मेरा साथ दोगे। कोई बात ना, सब परमात्मा करावै है। और सुनो, वो एक बात और कहनी थी। हाँ, बोल। जब तक मैं डॉक्टर ना बन जाऊँ ना, तो हम एक दोस्त की तरह रवांगे, पति पत्नी की तरह नहीं। ठीक सै, इस बात तै मन्ने कोई आपत्ति कोन्या, पर एक बात याद राखिए, या बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। बाहर दुनिया आगे, घरक्यां आगे, सब आगे आपां पति पत्नी हैं, पर एकले में आपां एक दोस्त की ढाल ए रहांगे। चिंता ना करे। आ जाओ, थारे सारे तो दो घड़ी बैठ जाऊंगी। कोई ना ले। अर करूं भी के, डांगरां का काम आई थी करे। अर खेत में थमने बेरा सै, बाड़ी जमा छोटी छोटी खोदी जोगी होई ना सै। डांगरां का काम अर घर का काम बहू ने लगा पल्ले, ठीक? बहू ने के लगाऊं? बाड़ी में स्प्रे कर ले, निनाण कर ले। तो इबे होई तो कोनी है निनाण जोगी। तो स्प्रे करण जोगी तो सै, निरा घास जाम रहा, देख के आया था आज मैं, खेत कान गया था। संजय न्यू कह था, माँ इबे तो कोनी घास घूस हो रहा इसा, अर कर देंगे, के बात हो, के वार सबेर हो है। वो तो बालक सै, ये तो छोटा छोटा घास सै कती, वो सै बध जाएगा फिर, बाड़ी कम बधेगी, घास तावला बधेगा फिर। या बात तो सही, अर डासर सै उसने के बेरा। हाँ जी, बे तो। अर बहू का तो के काम करवाऊं, वाए बात है, काम तो मन्ने ही करना पड़ेगा। वो न्यू कह था टिंगर, हाँ। अक माँ या तो इबे पढ़ लेगी और कॉलेज में चली जाया करेगी, तो काम तो फिर भी मन्ने ही करना सै, तो क्यों खामखा ने दुखी करी फिर? पढ़ लेगी? हाँ, पढ़ लेगी देवर। के बात, तू तो किमे अचंभा सा मान गया। चौधरी तो न्यू कह था, इसकी बीए अर एमए पूरी हो रही सै, फिर आगे कौन सी पढ़ाई रहगी इब? देख देवर, मैं तो पढ़ रही कोनी, मन्ने तो बेरा कोनी। वो डॉक्टर की पढ़ाई के एमबीडीएस सै, के सै वो? एमबीबीएस हो सै। हाँ भाई। देख भाभी, एक बात ने ध्यान तै सुन। देख, आपां इसे चंडीगढ़ में तो रहंदे कोनी, उसने पढ़ने जाना पड़ेगा रोज शहर में। और हाँ। गाम राम सै, एक की चार बात बनावेगा, हैं? और मैं कोनी चाहंदा कि देख, अपने घर की इज्जत बाहर जावे और गांव वाले बात बनावे। देख, भाई के जाए पाछे संजय ने कितनी मेहनत तै पढ़ाया लिखाया है कि नहीं, हैं? कितने दुखां तै पाल्या है, या बात सोच तू। देवर, सोचूं के, मेरे में तो सारी बीती है, सारी बातां का बेरा मन्ने तो। फिर भी न्यू है, अक छोरा राजी है, तो मैं के कह सकूं हूँ? देख भाभी। और नाटूंगी तो बालक न्यू सोचेंगे, अक माँ राजी कोन्या हमने देख के न। देख भाभी, मैं तो हूँ कतई नाराज इस बात तै कि मैं कोनी चाहंदा कि अपने घर की इज्जत बाहर जावे। देख, अपने छोरी पढ़ी ने और कोई पढ़ा नहीं इतना, बस ब्याह दिए, थ्या दिए, आपका काम धंधा करो, घर बसाओ सुथरी ढाल। नू तो ले ठीक कहो हो, अपणा तो गाल में भी कोई बहू ना जाती पढ़ण ने, कॉलेज कालेज में तो। फिर ले, किमे बात। देख, तड़कै किमे 19-21 बात होगी ना, को हम तो आगे ना, को पीछे ना, फिर थारा घर तामी सुलटियो। ना देवर, यो थारा म्हारा कड़ तै आ गया? तो बात तो ऐसी होगी, बात तो इज्जत बेइज्जती आ गई ना अड़े। कोई बात नहीं। ये बसां में जाओगी धक्के खांदे, 100 लंगवाड़े मिलेंगे, कोई दारूखोरा मिलेगा, कोई किसा, कोई किम्मे का होगा। या बात तो सही कहो हो, कही तो बहू ने है। अर संजय तो टेम ने देखी ने बहुत भोला सै। आजकल इसा के कोई टाबर रह रहा सै? भाभी, चाहे भोला हो चाहे स्याणा हो, फिर न्यू सै, खाक मांस का है, सही सलामत सै देही तै। देख, हम संजय खिलाफ ना हाँ, उसके इस फैसले खिलाफ सां। आड़े कर लेगा किमे काम धंधा खुद है वो, के जरूरत सै बहू की कमाई खाणी? अर तड़कै लोग के कहंगे कि बहू की कमाई खावैं ये तो। और पूजा, सब ठीक ठाक? हाँ भाभी, जमा बढ़िया। थारी सुनाओ। मेरे नणदोई? हाँ, ठीक सै भाभी। थारी पढ़ाई किसी चाल रही, वा बताओ मन्ने। मेरी पढ़ाई तो बढ़िया चालण लाग रही है। देख, तेरे भाई ने के बढ़िया काम करया है। हाँ, मेरे धोरे भी करया था फोन भाई ने, न्यू बोल्या तेरी भाभी का एडमिशन करवा दिया। ना, करवा दिया पूजा। और तू बता, तू भी पढ़ै है के अक ना? ना भाभी, मेरा तो दिमाग ए कोन चाल्या। दिमाग क्यां ना चाल्या? कोई बात ना, घर गृहस्थी के काम में निपुण सै तू, सिलाई कढ़ाई सब किमे जाणे सै। वो तो सही भाभी, न्यू घर का काम कर ले ना छोरी, फिर भी गाल कोन खावे, एकली पढ़ाई, पढ़ाई भी काम कोनी आया करे। पूजा, इब मेरी तो इसी पढ़ाई है लाडो, मेरे पर तो घर का तो इब इसा ही बणै है। ना, घर का करण नै भी माँ रही रे, माँ के दाऊ हाड गोडे चाले हैं। हाँ। न्यू करदी रहगी ना तो ठीक रहगी। खाट में बैठी पाछै फिर तन्ने बेरा है, बीमार होण देड़ी बार ही कोनी। हाँ, अर सही करा, तू भी आ गई। कई दिन हो गए, मैं तो कहण लाग रही थी थारे भाई ने कि पूजा ने ले आओ, पूजा ने ले आओ, पर तेरी सासू नाटेगी अक ना, म्हारा काम ना चाले। ब्याह तै पहला क्यूकर चाल्या करता? इस बात का तो इब के बेरा भाभी, ब्याह तै पहला तो सारया के चाल जा, अर ब्याह पाछै किस कोए कोनी घाल कर राजी छोरी ने तो। अर एक हो गया ना वो भी मेरा नणदोई। जबे तो दो होंदे तो नू है, छोटनी कर ले रे। हाँ, ये मेरे सूट सिम जाइए तू पाँच चार। ठीक सै भाभी, उड़े मेरी सासू सूटां के लाई राखे, आड़े आंदे तू ला दे है। तू उड़े सिमाई पे सिमे है के? और के, फ्री में क्यों आँख फुड़ाऊं थी मैं? ना सही है, यो काम भी बढ़िया है पूजा। सिमाई इतनी महंगी हो रही है जीजी, सूटां तै महंगी तो सिमाई हो रही है आज के टाइम पे। और के भाभी, अपना घंटा 1.5 घंटा लागे है, एक सूट के 200 रुपया आ जाए। सही हो रहा है, काम सही चल रहा है। ना कती सही है जीजी, तेरा जी तो लाग रहा होगा सासरे में? सासरे में भाभी तन्ने बेरा ही है, शुरू में तो इसा ही जी लाग्या कर, लाग जेगा सहज सहज। मेरा तो सही लाग रहा है जीजी। अच्छा, ठीक सै ले भाभी, सारया का एक सा जी थोड़ी होया करे, किसे का तो लाग जा, किसे का ना भी लागे। फिर मेरा नणदोई भी तो घरां ना रहता, तेरा ज्यां तै भी ना लागता होगा। रहण दे भाभी, तू के बात करण लाग गई? के बात करण लाग गई? भाभी नणद तो बतलाया ही करे। ठीक सै, तन्ने बेरा है, मन्ने शर्म आया करे इसी सी बातां में। कोई बात ना, शर्माओ ना तू, अपनी माँ आगे शर्मा लिए, भाभी आगे ना शर्माया करे। चल छोड़ इन बातां ने ते। मैं न्यू कहूँ थी, मेरे धोरे दो सूट धरे हैं, छापे के हैं, एक अपना सीम लिए और एक मेरा। ठीक सै भाभी। चाय बना ल्यूँ अक नींबू पानी? देख ले, तेरी मर्जी, जो प्याओगी वही पी लूंगी मैं तो। नींबू पानी बना दूँ, गर्मी घणी हो रही है। और क्या, लाइट भी भाज गई। आड़े न्यू रह के लाइट का सारे हाण। ना, न्यू तो ना रहा करती, रहवे तो 24 घंटे है, पर ये बेरा ना के हो रहा है, अब 2-3 दिन हो गए किमे खराब हो रहा होगा ट्रांसफार्मर। अच्छा, फिर मन्ने पहला ही बता दे, म्हारी लाइट कोनी आंदी, मैं आने की टाल कर दी और गर्मी में मर गई भाभी। ए, वो तो नू कह मेरा उड़े जी ना लागता, और नू कह म्हारी लाइट ना आती तो मैं उड़े रह जाऊं, आने की टाल मार दूं। फिर भाभी उस तरह जी कोन लागदा, और गर्मी में तो आड़े तो जमा कायल हो ली, और उड़े तो एसी आसी लाग रही, तन्ने बेरा ही। और मेरे भाई ने कहूँ थी एसी लवा दे। तेरे भाई क्यूकर एसी लगवा ले, घणे रुपये भरे हैं मेरे। हाँ, बेरा भाभी इस बात का भी। तो घणा ही खर्चा हो रहा है, तो ज्यादा थोड़ा हाँ तंगे हाथ चाल रहा है। कोई ना भाभी, तू डॉक्टरनी बन जाएगी ना, फिर अपने सारे रुपये वसूल हो जाएंगे, फिर जी में आवै वो ल्यावांगे आप ही। ना, माँ भी पूरा साथ दे है इस चीज में, तो इब तो हूँ तो राजी तो घाटे है, पर ठीक सै, तेरे भाई के गेले लाग के धक्का लाग रहे सै। ले भाई, मार के दो घूंट हुक्के के, अर चल। हाँ। भर लिया बस चिलम। हाँ। यो ही काम सै के? तो मैं जाऊँ था, मैं जाते जाते दो घूंट हुक्के ही मार जाऊँ है। चल ठीक सै, चल्या जाइए काम सिर तो। और मैं नू कहूँ थी, भाई, कोनी पढ़ानी या बहू? किसी बात करण लाग रही है माँ? काल तई तो तन्ने कह दी बेटा ठीक सै, कोई दिक्कत कोनी आई, रात रात में के माँ खिसक गई? ना भाई, बस दुनिया की सुन सुन के ना, और मेरा तो जमा दिमाग पाटन न हो गया। देख, मैंने सारी रात सोची है या बात। और इब किसने फूंक मारी तेरे काना में, किसने के कही है? फूंक तो कौन मारा था, वो तेरा चाचा कह था, नू कह था, भाभी उड़े बस बुसा में जाओगी खामखा ना। आजकल टिंगर इसे सैं, भला जावां ना सारी हाण देखां, नू धक्के मुक्के मारे जा हैं, कोन्या कोई नशेड़ी, कोई किसाए, और नू ए उड़े भला हॉस्पिटल में गाम सारा जाण लाग रहा। तो माँ, मेरी बात सुण, इन चाचा हर नै आप तै कदे किमे करया कोन्या, ना पढ़े ना लिखे, सारी उम्र इन डांगरां ही पूंजड़ पाड़ी है। अर इब म्हारा या थारी बोहड़ी आ रही है, या किमे करणा चाहवै, अपणे पायां पे खड़ी होणा चाहवै है, तो इसमें भी भांजी मारे, इन्हें के दिक्कत सै भाई, हैं? अर फालतू नहीं सोचा करते, मेरा फैसला है माँ, मैं इसने पढ़ाऊंगा। अर रही बात चाचा की, मैं अपने आप बात कर लूंगा उससे। ना भाई, देख, कहवै तो ठीक है तेरे चाचा, तू मान जा बात। माँ। और देख, तेरे चाचा है ना, अपणा भला ही सोचे है। आज तक जो कुछ कहा है, अपनी भलाई खातर ही कहा है उसने। माँ, म्हारा भला सोचण खातर हम हो रहे हैं, हम पागल कोन्या। इब एक बात बता, काल नै जै या पढ़ लिख के बड़ी डॉक्टरनी बन गई, किसका नाम रोशन होगा? म्हारा होगा। फलाणे के बहू फलाणे मेडिकल में बड़ी डॉक्टरनी है, गाम का भी सब नै सुख होगा। हैं? और आजकल बीमारी कितनी चाल रही है माँ, किसे का हार्ट अटैक आवे है, किसे का लीवर फेल, किसे की किडनी फेल, किसे का किमे फेल है, अर घर का वैद हो जाएगा। देख बेटा, बात तो तेरी भी सही है, पर तेरा चाचा भी गलत ना कहंदा। माँ, तू चिंता ना करे, मैं कहन लाग रहा, मैं चाचा तै भी बात कर लूँगा। अर हमने इस पे पूरा भरोसा है, इसा कोई काम ना करे या जिसतै अपनी इज्जत नै खतरा हो। या ध्यान तै पढ़ेगी, मेरी इसतै बात हो ली, ठीक सै। हमने इसका सपोर्ट करना चाहिए। अर माँ, वो मैं देख करूँगा, ब्याह के ल्या रहा हूँ। अर मैं तै न्यू कहूँ, तू भी मत नाक मारे, जो या करे है ना, करण दे माँ। देख बेटा, मैं तो राजी थी, फिर दुनियादारी में जो होण लाग रहा ना, उसतै आपां मुंह भी ना मोड़ सकते, और जमाने के साथ तो चालना ही पड़े सै। मेरी माँ, पांचों आंगली बराबर ना होती। दुनिया में कितने आदमी हैं, सबकी शक्ल न्यारी न्यारी, सबकी आवाज़ न्यारी न्यारी, हैं? फिर आपां न्यू क्यूकर कह सकें हैं, अक बस जो जमाने में हुआ है, वो ही म्हारी गेल होगा? ये माँ, सोच गलत है, अर हमने अपनी सोच सुधारनी पड़ेगी। भाई देख, तेरे चाचा तै ऊपर के होके तो किमे काम भी कुछ ना, मैं चाचा तै बात कर लूंगा, तू घणी ना सोचे, चल। चाचा नाराज हो गया ना, तो तन्ने बेरा है, इब तक साथ देता आया है, और नू सोचेगा, आज छोरा बराबर का हो गया ना, तो मेरी मानता है कोन्या। तो मैं कह तो दी, मैं कर लूंगा चाचा तै बात, कुछ ना, तू चल, आज मेरा बटुआ दे एक बार मन्ने। ठीक सै। जमाना कति खराब आ गया। ये तो संजय वाले वो सै। सुन बढ़िया। काका, राम राम। राम राम तो ठीक सै बेटा, फिर ना ओला पल्ला किमे, और गाम के गाल में न्यू जाण लाग रही सै। तो मन्ने दिखे कोनी चुन्नी में। अच्छा, इब दिखना ही बंद हो गया। इसी कौन सी पढ़ाई होगी तेरी कि तेरी आँख भी खराब होगी? और मेरे तै एक बात बता, साल भर तो ऊपर हो गया, के लेफ्टिनेंट लाग गई तू, धर दे झोली नै घरां। तो काका, टाइम लाग्या करे इन बातां में, न्यू थोड़ी ना अक हथेली पर सरसम पीली हो जाएगी। या सरसम तो कदे पीली ना होनी। मैं संजय ताई भी समझाई थी और तेरी सासू ताई भी, फिर मानना कौन सा अच्छी कवड़ी। हाँ, तो फिर आप क्यों कहो हो? इज्जत खातर है, घर कुणबा पाट गया है तेरी इस बात का कारण। मेरी बात का कारण क्यों पाट गया काका? मैं पढ़ूं ए तो हूँ, बता के गलत काम कर दिया मन्ने? गलत ए सै, हांडण लारी म्हारी इज्जत उछाल दी। न्यू बता, सहम तो मैं कोन दिख्या, तेरा काका सूं, फिर भी देख ले, मुंह ढुकण का नाम भी लेंदी हो तो। काका, मेरे पर ना ढक्या जा, हूँ तेरी इज्जत करूँ हूँ तो सुथरा ढाल इज्जत करवा ले अपनी, न्यू मत ना मन्ने फोर्स करे अक खामखा मैं तेरे तै उल्टा सीधा बोलूँ। बहुत अच्छी बात, बहुत अच्छे संस्कार दे रखे तेरे माँ बाप ने भी। ठीक है, बंडे जा। ना, क्या न मानो, बेरा पाट जाएगा आपे। कितनी अच्छी कह लो, न्याऊ लागे सै इन्हें तो। कही थी अच्छी बात भाई, ओला पल्ला करया कर, इस बात की भी सुहान ना है। इसे बात पर जूत बजा है, सारी दुनिया चेहरा दिखांदी हांडै है, जणु मैं ईद का चांद सूं। पढ़ ली के? हाँ, बस एक चैप्टर रह गया। मैं न्यू कह रहा था, ले, ये तेरी अमानत। फीस के? हाँ। अच्छा, ठीक करा, ये तो कल की लास्ट डेट रह रही थी कति। 1 लाख रुपये दिए हैं, 50,000 मैंने तेरे खाते में गेर दिए, मैसेज चेक कर ले। मैंने तो ध्यान ही ना दिया, मैं तो इसमें लाग रही थी। देख। कोई बात ना, गेर दिए होंगे। अर तो अपने सुथरे ढाला फीस जमा कराइए, और भी किसी प्रकार की दिक्कत हो तो मेरे ते बता दिए। बस तू अपनी पढ़ाई पे ध्यान रख, टेंशन ना माने किसी भी चीज़ की। ना, पढ़न लाग रही रे। हाँ, वो तो रिजल्ट बताओगा। यार, न्यू टोंट से क्यां ती मारया करो, रिजल्ट आओगा जब बता दूंगा, रिजल्ट आओगा जब। न्यू ये माँ कहन लाग रही थी तड़के ही। जब मैं पढ़न ते लाग रही हूँ, तो ऊपरले के हाथ में बात है। किसी बात करे है, मैं टोंट ना मारता, मेरा कहने का मतलब यो है कि मैं थोड़ी सी इसी बात कहूँगा तो और ज़्यादा मन लगा के पढ़ेगी और जल्दी कामयाब होगी। और पागल है के, मैं तेरे पर टोंट मारे कित जाऊंगा? मन्ने तेरे पर पूरा भरोसा है। बस अपने भरोसे ने बनाए राखिए। पर मैं न्यू बूझूं थी, ये रुपये कित तै लेके आए? रुपये? यार, तन्ने आम खाणे के पेड़ गिणने, तो छोड़ दे ना, तन्ने रुपये मिल गए ना, चाहे मैं कित तै ले आया हूँ। न्यू थोड़ी है, फिर भी बेरा तो होना चाहिए ना, घर में तो थे कोनी। मैं लिया, मेरे दोस्त धोरै लिया एक धोरै। ब्याज पे? हाँ, छोड़ दे ना, किसी बात करे है, जब तू लाग जाओगी ना नौकरी, जब अपने आप दे देंगे सबके। चिंता ना करो आप, जब मैं लाग तो गई ना, फिर तो कति वारे न्यारे हो जाएंगे। एक थे रुपया की मिल्या करेगी, फिर तो तन्ने कमाने की भी जरूरत ना पड़े। अच्छा, न्यू बता, छोड़ इन बातां ने तो, किमे खाया पिया भी है, अक न्यू आँख फोड़न लाग रही है, हैं? खा ली थी रोटी। अच्छा, ठीक सै, देख, आज तो लाइट भी कोनी रे, इन्वर्टर भी बोल गया, बल्ब पे बल्ब बळे है, कितनी गर्मी हो रही है। आज अब मैं बाहर खाट काढ दूँ तेरी, बाहर सो जाइए, हैं? दिखे कोनी बाहर। फिर पढ़, बथेरी पढ़ ली, बाकी तड़के पढ़ लिए, मान्या कर। मेरी बात सुन, ये मेरा बस एक चैप्टर और, इसने और कवर कर दूँ, एक कॉफी बना के ले आ। हाँ, मैं तेरे खातर कॉफी बना के ल्या दूँ, और थोड़ा हाँ और किमे देखूँ। इन्ने भी धर दो ना, सुबह दे दियो फिर, सुबह। ना, मैं कित धरूंगा, तू अपने हाथ गोचरी धरे ना, मेरे धरे कित? अलमारी में धर दे। ना, ना, तू टेक लिए अपना, धरे रख इन्ने। चल, ठीक। तो 1.5 लाख रुपए तेरे ते दे दिए हैं, और बाकी और जरूरत हो, मन्ने बता दिए, मैं जी हूँ ही बे। ठीक। कोई चिंता ना मानिए किसी भी बात की, तेरे खातर आग ला दूंगा दुनिया में चाहे कोई भी हो, हैं? हाँ। बेरा ना क्यूकर के होगा। घर के ढोबरे ते ही बेचण की नौबत आ रही है। इसका के मन्ने नहीं बेरा, किमे होगा कि ना होवे, लागेगी कि ना लागे, के करूँ। ओहो, राम राम भाई साहब। राम राम भाई। आ गए क्या आप? टेंशन में बैठा है? टेंशन में तो, आप तो फोन पर बात होई तो थी। होई तो थी, फिर मैं ज़्यादा टेंशन में दिखे भाई। टेंशन के तो बात है बाबूजी, ये आपने बेरा है, अक म्हारा तो लेन देन शुरू तै आप गेल रहा है। अर इबी भी घणी करड़ी इमरजेंसी आ रही है। के इमरजेंसी आ गई सी? या थारली बोड़िया। के हो गया बोड़िया के? होया तो किमे कोन्या, या एमबीबीएस करे है। अरे, जो भी कुछ था घर में, सारा ही ला दिया इसकी पढ़ाई पे। अर इबी भी 10 लाख रुपये की जरूरत पड़ रही है, तो पीसा की जरूरत है बाबूजी, नाटियो ना। हाथ जोड़ूं। रुपये तो मिल जाएंगे, फिर किमे भरोसा नाम की किमे चीज तो रहनी पड़ेगी गिरवी, नू थोड़ा रुपये दे दूंगा मैं। बाबूजी, किसी बात करो हो, इतना पुराना आप गेला लेन देन रहा हमारा। तो फिर इतना बड़ा लेन देन तो कदे को नहीं होया। हजारां की बात थी, तो लाखां की बात आ रही है कि मैं बिना भरोसा ही कुकर दे दूं, मन्ने भी तो किमे चाहिए। बाबूजी, के गाम में के बाजे, हम भरोसे के तो आदमी सैं। अर जुकर या नौकरी लागेगी, हम आपका एक एक रुपया लौटा देंगे। भाई, नौकरी का तो के भरोसा, लागेगी ना लागेगी? ना लागेगी, ऐसा ना बोलो आप। नौकरी क्यों ना लागेगी? मन्ने 5 साल हो लिए मेहनत करते हैं, सारा सब कुछ इसकी पढ़ाई पर दाव पर ला रखा है, म्हारे धोरै नहीं बचा कुछ भी। आप या मदद कर दो बस म्हारी। भाई देख, मदद तो हो जाएगी, फिर बिना किमे गिरवी रखे सामान मैं रुपये की मदद नहीं करूँगा। गिरवी रखने ने तो बाबूजी मेरे धोरै कुछ कोन्या। ये मकान है। मकान के कागज तैयार कर लो। तैयार करे रखे हैं बाबूजी, मन्ने बेरा था आप ना रखो, ये इस पर साइन भी कर रखे हैं। फिर रुपये तो घर कानी ने आ जियो, तो घर ने दे दूंगा रुपये तो मैं। हाँ, पर एक मेहरबानी कर दियो आप मेरे ऊपर। क्या हो गया, बताओ। ये घर तै मत काढ़ियो आप हमने। किसी बात कर रहे हो? कितना पुराना लेन देन है, और तेरा बाबू का तो मेरा बाबू के लिए कितना बढ़िया व्यवहार था। किसी बात कर रहे हो? घर तै तो कोनी काढां, लेकिन जब जरूरत होगी तो अपना ले जियो और रुपये दे जियो। ठीक सै बाबूजी, जब म्हारा ब्योंत होगा ना, हम पीसे दे देंगे और अपने घर के कागज उल्टे ले आवांगे। पर एक रिक्वेस्ट है, ब्याज देने का म्हारा ब्योंत कोन्या। और हाँ, ये थारे बालक कामयाब हो गए तो एक एक रुपया ब्याज का भी और पूंजी का भी हाथ जोड़ के दूंगा। जिन आंख्यां ल्यूं हूँ ना, इन आंख्यां वापस करूँगा। ठीक सै भाई, घर कानी आ जाइए और रुपये तैयार है, रुपये ले जाइए, मैं चालूँ। चल के चाह पानी किमे? बस चाह पानी होगी बहुत, कोई दिक्कत ना है। ले लो थोड़ी। माँ, ए माँ, ए माँ, कित सै? वा री रसोई में। के हो गया भाई, इतना राजी क्यूकर हो रहा है? रसोई में, इबी भी रसोई में। तू, मैं न्यू कहूँ नौकर नाकर राख लो, कर दो फोन, इब आड़े म्हारे दिन बदल गए। के हो गया भाई? के हो गया? बात मैं न्यू कहूँ खुशी की इतनी है माँ, जुण से दिन का बेसब्री तै इंतजार था ना, वा घड़ी परमात्मा ने पूरी कर दी। थारी बोड़िया, तेरी भाभी बेबे, बड्डी डॉक्टरनी बन गई, बड्डे मेडिकल में ड्यूटी आई है। फोन आया मेरे धोरे तै, न्यू कह है कि मैं आण लाग रही हूँ। मखा आ जा, इतने में भी तैयारी करवाऊँ हूँ। मन्ने बोली, आज तेरे खातर सरप्राइज और भी है। अरे मखा तू नौकरी लागी, इसतै बड्डा सरप्राइज मेरे खातर के होगा? न्यू बोली, ना ना, और भी है, मैं आण लाग रही हूँ। अरे मखा उसकी गेला तो और भी माणस आओगे। अरे मखा, अच्छा। तू न्यू कह थी ना, अरे यो मेरा काका देख ले, न्यू कह था ना, नाम डबोगी थारा, न्यू करवाओगी। इब देख ले, पूरा नाम रोशन कर दिया, हैं? अरे मखा बड़ी डॉक्टरनी के, अरे मखा तू भी डॉक्टरनी की सासू होगी तो। हाँ, ठीक है। अर मैं डॉक्टरनी की ननद। और हाँ, तू अपनी पैंच बुजरू जमा ले, तू कितने दिन होगी, तू चाल के क्यों जानती अपना ही में? फिर भाई चल जाऊंगी, इब खुशी का मौका आ गया, हाँ, हाँ, अरे तो ना, अपनी बेबे ने 11,000 रुपये दूंगा मैं, तेरी भाभी डॉक्टरनी जो लागी है। और के? फिर भाई मिठाई तो लिया रे। ये मिठाई एक बार थारी भाभी ने तो आ लेण दे, मैं न्यू कहूँ मैं तड़के कढ़ाई चढ़वाऊंगा, मोटी पाखा जलेबी बनवाऊंगा, इसी मोटी मोटी नो। रसगुल्ले भी। अरे रसगुल्ले भी बनवा देंगे, यार गाम का चूल्हा न्योत करेंगे ना बेबे, हम किसे तै कम थोड़ी ना, 1,45,000 रुपये तनख्वाह पाओगी। अच्छा रे, इतनी तनख्वाह सै? फिर कड़े रहेगी, पूछ तो ले फोन करके, कड़े सै आली। हाँ भाई, माँ सही कहवै है, थोड़ा फोन कर ले भाभी धोरे, इब तो मेरे पे भी सब्र कोनी हो रहा। ए, फोन फान तो छोड़ दे ना, माँ तू न्यू बता, इब मेरे काका रविंद्र का न्योता देणा है कि ना देणा? उस दिन वो बड़ी बात मारा था, मेरी छाती में पैर लिकड़ रहे हैं। कोई बात ना, फिर मारण दे बात। न्यू है, आपां सोचां थे, वा बात तो हो ही गई। हाँ। न्योंदा दे दिया, आपां क्यों नीचे कहवावां? पर माँ देख, उस गिरे होड़ माणस ने मैं तो अपनी देहलियां में बड़न नहीं देना चाहता। बावली बात कोन करया करे, फिर भी बड्डा है, तेरा चाचा है, किमे बात कोन, थूक दे इस बात में। आ गई। आ गई बेटा। आ गई तू। कांग्रेचुलेशन। हाँ, ठीक है। ठीक है। नौकरी ला, पानी, मतलब पानी लाऊं, गर्मी में आई। अरे पानी के ठंडा ठंडा लिया उन्हें। पी के आ रहे हैं, जूस पी के आए। जूस पिए थे? अच्छा। आप भीतर बैठ के बात करेंगे, आज भीतर बैठ के। ना, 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 बस। अरे, इतनी खुशी का दिन है। अरे, तेरे सारे सपने पूरे हुए हैं। तू कहवै थी ना, अक मेरे कुछ सपने हैं। अर देख, इंसान सच्चे दिल तै मेहनत करे ना, परमात्मा भी उसकी सुण्या करे। अर तेरी भी सुणी। मैं कहूँ था ना, तेरी भी भगवान जरूर सुनेगा। अर तू कामयाब होई। मैं तेरे लेक्चर सुणन ना आई, मेरी भी सुण ले, मैं के कहण लाग रही सूं। आग ले गए हो, जिसको बोलने चलना है, भाई साहब, मैं पागल थोड़ी ना, मैं इसका पति हूँ। और आप कौन हो भाई साहब? पति। इसे पति होया करे के? रेखा, के कहण लग रही बेटा? के कमी है? हट्टा कट्टा फिजिकल फिट 6 फुटा छोरा रहा, मैं वो और के होया करे पति? मेरे ते प्यार करे, और मेरे ते ब्याह करेगी बे। प्यार? ब्याह? या म्हारे घर की बहू है। थी, इब कोन्या। नहीं, नहीं, कद थी? के सबूत मैं थारे घर की बहू हूँ? रेखा, के कहण लग रही बेटा? ब्याही आ रही है। इसका मेरा रिश्ता के, इसका अगले तै पूछ तो ले। तू इसकी घरआली है और इसतै फालतू रिश्ता क्या होगा थारा? मैं कोन्या इसकी घरआली जब है। जबरदस्ती ब्याह करया था इसका बापू ने, या मेरे ते प्यार करे। मन्ने यो कद्दे तो पसंद ना था। तो पसंद ना था तो मेरे छोरे की जिंदगी खराब क्यों करी तन्ने? उसका बापू ने पूछे। मन्ने जिंदगी क्यों खराब करी भाई? मन्ने अपनी जिंदगी बनाई है। अपनी जिंदगी बनाई है? तेरा बेटा ने जी जान लुटा रखी थी, सब किमे बेच दिया, तेरे पाछे क्या छोड़ दी कसर है? हाँ, तो अपने स्वार्थ में बेचा होगा। सुना था, मौसम बदला करे, लोग बदलते, पहली बार देख। अरे, इसका क्या स्वार्थ था इसमें? मेरे ऊपर चिल्लाने की जरूरत ना सै, और ना मेरे धोरे इतना टाइम, अक मैं थारी बकवास सुनूं। चल मंजू यहाँ तै। हाँ, और तेरे धोरे क्यों टाइम रहेगा? तू बड़ी तो बन गई, लाग जो गई, अपने पैरां पर खड़ी होगी। तो अपनी मेहनत तै लागी हूँ, मेरे शरणाने की जरूरत ना सै, ठीक है? मेहनत लगे, सारे दे दें। ओ, पीछे आ रहा। कितने पैसे देगा? किस चीज की कीमत देगा तू? मेरे बेटे के अरमानां की कीमत देगा? एक माँ मांगा हिसाब, दे दे तेरी औकात है तो। इनके मुंह क्यों लगण लाग रहा? गवार है, इन्हें कोन्या अक्कल है बात करने की। हाँ, हम गवार सही है। शुक्र है तेरे जिसे पढ़े लिखे कोनी, जो किसे के दिलां ते खेल जा। माँ। पूजा, संजय कित है? संजय ने संभाल, मेरा बेटा तो कति टूट देगा। और वो किसे ने कुछ कोनी कहा, मन्ने बेरा उसका। माँ, नू ना करे, भाई बाहर ने गया, देखांगे। चल। मंजीत, तू चल, गाड़ी स्टार्ट कर, मैं आऊँ। के रह गया इब, चाल ने। कुछ ना रहा, 1 मिनट में आई, चल तै। तावली आइए। हाँ। संजय, देख, तू बुरा ना मानिए इस चीज़ का, मैं शुरू दिन तै मंजीत तै प्यार करा करती, पर म्हारे घर क्यां ना समझी मैं कद्दे भी। अर तन्ने तो मेरा शुरू दिन तै साथ निभाया है, हर सुख दुख में तू मेरी गेल खड़ा था। मन्ने बेरा है, इस बात ने भी समझेगा तू अर सपोर्ट करेगा मन्ने। तेरे तै मन्ने कदे कुछ कोना चाहा था। मैं इस घमंड में दुनिया तै जवाब देता हांडे गया अक जिस दिन मेरे घर आली कामयाब होगी ना, सबके मुंह बंद हो जाएंगे। हाँ, तो कामयाब तो मैं होगी ना, मुंह बंद तो दुनिया के करे दिए। अर मुंह बंद कोन्या होए दुनिया के, मुंह खुले हैं। रेखा, तन्ने आज तक इतना बड़ा राज छुपाया मेरे तै। जिस दिन तन्ने या सपने वाली बात मेरे तै बताई थी, तो उस्से दिन यो राज मेरे तै बता देती। उस दिन मन्ने इतना दुख ना होता जितना आज होया है। तो फिर मैं क्यूकर बताती? मैं सोचूं थी। कोई बात कोनी, ठीक सै, तेरी जिंदगी है, तू जी आराम तै, पर किसे गेल्या न्यू नहीं करनी चाहिए। के गलती थी मेरी? देख, न्यू बता दे, के गलती थी, मैं कित गलत था? तेरी कित गलती बताऊं हूँ मैं? तू तो दोस्त है मेरा, और वो भी अच्छे वाला। तन्ने हमेशा अपनी दोस्ती निभाई है। और देख, मैं उम्मीद करूँ हूँ। फेरे लेकर दोस्त बनता पहली बार देख्या। यार, इसी बात ना है, तू के कहण लाग रहा है? तन्ने हंसते हंसते मेरा साथ निभाया आज ताईं, अर मैं तेरे तै उम्मीद करूँ हूँ, आज भी तू मन्ने हंसते हंसते विदा करेगा। जा, जी ले अपनी जिंदगी। ठीक है। जब तू ए न्यू रहगी, तो भाई ने कौन संभालेगा? तो के करूं, समझ में ना आ रही अक या के बनगी, के सोचां थे। माँ, जो अपनी किस्मत में लिख राखी थी ना, वा बनगी। किस्मत हाथी लिखी है तेरी माँ ने। घणा रोया था मैं तो, फिर नाक कटवानी थी ना, ये सारे गाम में थू थू हो रही है। तो देवर। माँ ने के नू बेरा था कि मेरी भाभी यो कदम ठा जाएगी। रोया था तेरी माँ ने, तेरे भाई ने भी। कुण सा ना मान्या एक भी बात मेरी। तो के करूं, मन्ने तो कही थी छोरा ताई, फिर नू समझ के चुप रहगी, नू सोचेगा मैं तो नौकरी लाग्या कोनी अर या लागे है तो माँ राजी कोनी। खूब नौकरी लागी, खूब तनख्वाह हो भी, नाले दिन घर आई बे। हाँ भाई, आगे ना जा। पड़गी कलेजे ने शांति तेरे? किसे का मुंह दिखाण जोगे रहे इसा के? छोरा ने के कहो हो, यो तो पहले ही बतेरा टूट रहा है। किमे ना टूट रहा, घणा भीतर में राजी हो रहा होगा। मेरी बहू नौकरी लाग गई, डॉक्टरनी बन गई। इब करा ले इलाज गाम का, बोला आधा गाम बीमार पड़्या रह सै, इलाज करेगी फ्री में। थारा तो इलाज बढ़िया करके गई सै, न्यू बननी थी थारा, बढ़िया काम हो गया। गाड़ ली थी वा टिपा दी, घर था यो टिपा दिया। फिर चाचा, मेरे भाई ने तो बढ़िया करया था, पढ़ लिख के किमे बन जाएगी। मन्ने के नू बेरा था, नू कर जाएगी वा। हाँ बेटी, मैं तो बावला था जो इनते समझाऊं था। संजय, देख बेटे, तू सोच ना करे, मैं सूं ना तेरे साथ। देख। भाभी, बिना सिर पे बिठाओ इसने। नू हिम्मत नहीं हारेगा, तू तो मेरी हिम्मत है ना, है ना? मेरा बेटा न्यू नहीं टूट सकता, है ना? मैं खड़ी हूँ तेरे साथ, देख, है ना? फिर तो उठ के चाल, हिम्मत रख। रो ना इब, रोए किमे ना होया करे, हिम्मत कर, मर्द माणस है तू। अर ऊं भी कहा करे, हिम्मत का हरामी माती हो है, ताए मेरे ते बेगाना मान दोगे? मैं थारे ते अपना ही मानू हूँ। वो कहा करे ना, नाखून आंगली ते कदे दूर ना होया करे। ठीक कहो सो चाचा, काल भी तम अपनी जगह ठीक थे, आज भी तम ठीक सो। शायद उसकी कामयाबी का म्हारे सिर पे भूत चढ़ रहा था, जो एक झटके में उतर गया। आगे तो जुकर तम कहोगे, मैं न्यू करूँगा। कदे भी थारे कहे तै बाहर ना चालूं। पहली अर आखिरी गलती समझ के माफ कर दो। जी देवर, आगे थमने कदे शिकायत का मौका ना मिले। ये ढूंढ खाली करके हम चले जावांगे आड़े। किसे ने कित्ते कोनी जाणा सै, आड़े रहणा है, इस गाम में बसणा है। इस गाम में किस तरह बसना है? ये लो इस ढूंढ के कागज। कागज? हाँ, दिया है मैं उसके रुपये। रुपये? रुपये? हम कित्ते दे के आए रुपये? मेरा नाम एक किल्ला था, बेच दिया मैंने। किल्ला बेच दिया था हमने? हाँ, थारे सर पर छात भी तो राखणी सै। भटकदे छोड़ दूं थारे ताईं? चाचा, तेरा एहसान क्यूकर तारांगे? जिन्ने हम अपना समझा करते, उसने तो कितनी बड़ी चोट दे दी। अर तेरे ते कदे सोलह माथा बात ना करी, तन्ने म्हारे खातर अपना किला तो ही बेच दिया। चाचा, आदमी तो कोना तू, इंसान के रूप में भगवान सै। बेटा, ये खून के रिश्ते हों हैं, निभाणे पड़ जाया करैं। अरे, एक काम करिए। हाँ। कति बेरोजगार सै तू तो, मंडी में जाण पिछाण सै मेरी, उड़ै केड़े रेड़े लगा लिए अपने। ठीक सै चाचा, ले माँ। अर कोई काम छोटा बड्डा कोनी आ रहा है, कदे न्यू सोचा मैं केले बेचूंगा के? ना चाचा, अपने काम ने कर्म समझ के करूँगा। अर कही मन्ने थारे ते, आज के बाद कोई भी गलती ना हो। वो कहा करैं ना, दूध का जला सीत ने भी फूंक मार के पिया करे। हर एक कदम थारे ते पूछ के धरूंगा। अरे, गलती और कर राखी है थामने, या छोरी घरां क्यों बिठा राखी है? कितने दिन हो गए? तो या तो इब यो हो गया था, इस मारे ना गई, न्यू बोली मैं अपने भाई ने छोड़ कर ना जाऊं, तो चली जागी या तो। हाँ, खुद का उजाड़ लिया, इस छोरी का और उजाड़ेगा। ना, फिर वो बटेऊ बाहर जा रहा था, हमने बेरा है। तो इसके सासू ससुरा तो होंगे। हाँ, वो तो हैं। फिर उनकी सेवा बाड़ी ना करनी? तो कि भाई भाई तो सार लेगी भाई। ये मशीन ने साफ सुथरी राखे, कस्टमर देख के आकर्षित हो, हैं? शाम ने धोवांगे चाचा जी। एक गिलास जूस का बनाइयो। बना रे बना, गांडा पकड़ा, हैंडल मार ले तू। संजय, तू ठीक है तू? जमा बढ़िया, पर तू आज आड़े क्यूकर? राह भूल गई दिखे है? ना, मैं इस स्कूल में जाया करूँ। सही है, ले तन्ने जूस प्याऊं, हटा, ले रे, साफ कर। ये अपने खास आदमी हैं, तो बढ़िया जूस प्याना पड़ेगा। मैं तो बात तो कर ले। हाँ, के बात करूँ तेरे ते? न्यू बता, के बात करूँ? मेरी उस टाइम पे मैं भी न्यू चाहूँ था कि तू मेरे ते एक बार बात कर ले। मेरे ते के मैं गलती हुई है, तेरे पाँव पकड़न में भी तैयार था। ना, ना। पर इब मैं बहुत दूर जा चुका हूँ और उम्मीद करूँ तू भी अपनी जिंदगी में ठीक होगी। न्यू ना कहा संजय, मैं अपनी जिंदगी में कति ठीक कोन्या। क्यों? क्या बात? एमबीबीएस डॉक्टर है तू, और वो क्या नाम था उसका? मंजीत। मंजीत, मंजीत, तेरा घर आला जिससे तू प्यार करे थी, वो भी तो बढ़िया पोस्ट पे था। ब्याह तै पहले का संपर्क था तेरा उसका, तो क्या बात होगी, ठीक क्यों ना? मेरा तो तन्ने यूज करया है। वो बड़ी पोस्ट पर ना था, उसने मेरे ते झूठ बोली और मेरी भी नौकरी छूट गई। उसने मेरे पे फर्जी कागज बनवाए थे और उसने भी छोड़ दी। मैं रास्ते पे हूँ कति, किराए के छोटे से घर पर हूँ, प्राइवेट स्कूल में नौकरी करके अपना गुजारा कर रही हूँ। कित्ते जाण जोगी कोन्या मैं, अर तू दिख गया मन्ने आज। तो मैं क्या कर सकूँ इब? तू चाहवे तो मन्ने माफ कर सके है, ना तो मन्ने जान तै मार दे, कम तै कम मेरे पाप तो धो जाएंगे, अक मैं तेरे हाथां तै मर गई। तन्ने बेरा एक बात का, माफ करना इंसान के हाथ में ना होता, भगवान के हाथ में है। तेरी 1 मिनट लाग गई या बात कहते ना, तू चाहो तो मन्ने माफ कर सके है। ठीक है, अरे घणी आसानी तै तन्ने कह दिया। पिछले 8 साल की इसी तिसी कर दी मन्ने, मेरा घर भी बिक गया, रोड पर आ गया, के कुछ नहीं करया तेरे खातर। न्यू बता, आखिरी तेरी ये खुशी चाहिए थी मन्ने। आज मेरी या हालत है, देख मैं रेहड़ा लगा रहा हूँ, ठीक है, यो भी मेरे चाचा ने मेरे ऊपर दया करी है, जब यो लगवाया है कि बेटा भूखा ना मरेगा, ना तो तन्ने तो बर्बाद करण में, मैं जी तै मारण में कसर ना छोड़ी थी। अर आज तू न्यू कहे मैं तन्ने माफ कर दूं। मेरे बस की बात कोन्या, वो करेगा तन्ने माफ। अरे मन्ने तो तू उस्से दिन माफ कर दी जिस दिन मेरे ढूंढ तै लिकड़ के गई थी। संजय, मैं तेरे पां पड़ूं। मेरे क्यों पां पकड़े है? वो गंगा बहा के इन पायां में ओए हूँ मैं। तन्ने साची बताऊँ एक बात, जोन सी बात तू चाहो ना, या इब होवे कोन्या, बहुत दूर जा लिया मैं इन बातां तै। भला इस समय होगा, तू जा और कोई टोह ले, बड्डा बिजनेसमैन, बड्डी गाड़ी आला, बड्डे ओहदे आला, दुनिया है, मिल जाएगी। मेरे धोरै के है, नंगड़ हूँ कती। आखिरी माफी तो दे इसके। शर्म नहीं आती तन्ने? मेरी माँ की जिंदगी खराब कर दी, मेरी भाण की जिंदगी खराब कर दी, मेरी जिंदगी की इसी तिसी कर दी। अरे इब भी आखिरी माफी की बाट देखे तू। मैं मांगू तेरे तै माफी, मन्ने माफ कर दे। बड़े महंगे पड़े मुझे रिश्ते मेरे। लोगों ने अपना अपना कहकर मुझसे मेरी जिंदगी छीन ली।